हिन वीडियो में मां तव्हांखे ॿुधाईंदुमि त इस्तेमालु थींदड़ वैक्सीन कहिड़ियूं आहिनि सभ खां पहिरियां ई पीआई प्रोग्राम में इस्तेमालु थींदड़ वैक्सीन बी सी जी बी ओपीवी मीज़ल्स आई पी वी पीसी वी टेन टी टी पेंटा ही सभु छा उहे वे वैक्सीन आहिनि जेके ई पी आई प्रोग्राम में इस्तेमालु थींदियूं आहिनि ऐं इहा वैक्सीन तव्हांजी टेस्ट में अची सघनि थियूं त कहिड़ी वैक्सीन कहिड़े लॻंदी आहे टी टी कहिड़े बीमारी जे लाइ बि आहे पेंटा कहिड़ी बीमारी जे लाइ आहे ॿार खे घणा ॾींहनि खां बाद में लॻणु घुरिजे सॼो कुझु तव्हांखे इन वीडियो में मां ॿुधाईंदुमि हीअ वैक्सीन ॼमण खां पोइ ख़राबु थी वेंदियूं आहिनि ऐं इस्तेमालु नथियूं करे सघजनि उहे आहिनि टी टी पेंटा टी टी पेंटा आईपीवी पीसीवी टेन इहे वैक्सीन माना जीअं ॼमण खां पोइ ख़राब थी वेंदियूं आहिनि ऐं इस्तेमालु नथियूं करे पीसीवी टेन वैक्सीन आईपीवी वैक्सीन पेंटा वैक्सीन ऐं टी टी वैक्सीन प्लस ब खां प्लस अठ डिग्री सेंटीग्रेड दर्जा हरारत ते रखी वेंदी आहे पर जेकॾहिं हिननि वैक्सीन खे माइनस ज़ीरो पॉइंट फाइव डिग्री सेंटीग्रेड खां माइनस फाइव डिग्री सेंटीग्रेड दर्जा हरारत ते घटि में घटि हिकु कलाकु फ्रीज़र में रखिबो मथियूं इहे जेके चार वैक्सीन आहिनि इहे ॼमी वेंदियूं ख़राब थी वेंदियूं हीअ वैक्सीन खोलण खां पोइ छह कलाकनि ताईं इस्तेमालु करे हाणे त अहिड़े क़िस्म जो सुवालु अची सघे थो न त उहे कहिड़ियूं वैक्सीन आहिनि जेके खोलण खां पोइ छह कलाकनि ताईं इस्तेमालु करे सघजनि थियूं उहे टे वैक्सीन आहिनि हिकिड़ी आहे बी सी जी ॿी आहे मीज़ल्स ऐं टी आहे पीसी वी टेन बी सी जी वैक्सीन जेका हूंदी आहे उहा पाउडर हूंदी आहे हिन वैक्सीन में बी सी जी वैक्सीन जो ख़ासि डॉल्यूम डॉल्यूनेंट मिलाए तयारु करण खां पोइ इस्तेमालु कई वेंदी आहे ऐं तयारु करण खां पोइ छह कलाकनि ताईं इस्तेमालु करे सघिजे थी हीअ वैक्सीन प्लस ॿ खां प्लस अठ डिग्री सेंटीग्रेड ते रखी वेंदी आहे मीजल्स वैक्सीन पाउडर होंगी है इन वैक्सीन में मीजल्स वैक्सीन जो खास डॉलूनट मिल तैयार करण कराए इस्तेमाल कई वी तैयार करण कर छे कलाक ताई इस्तेमाल करेंज हे वैक्सीन प्लस ब प्लस अठ डिग्री सेंटीग्रेड रखी वी है पी सीवी ड वैक्सीन आठ की सूरत में होंगी है इन वैक्सीन जो वायल खोलण छः कलक इस्तेमाल हे वैक्सीन प्लस छह का प्लस अठ डिग्री सेंटीग्रेड रखी है हाणे साईं असां पढ़ंदासीं त कहिड़ी वैक्सीन वायरस ऐं बैक्टेरिया आहे वैक्सीन बी सी जी जेका आहे बी सी जी बी जरासीम जो क़िस्मु हूंदो आहे बैक्टेरिया इहा बीमारी कहिड़ी आहे ॿारनि टीबी या सलद जे लाइ इस्तेमालु कई वेंदी आहे कैफ़ियत ज़िंदा बेज़र बी सी गया जी वैक्सीन जेका जरासीम जो क़िस्म हूंदो आहिनि उहो हूंदो आहे बैक्टेरिया टीबी जे लाइ इस्तेमालु कई वेंदी ओपीवी वैक्सीन एक वायरस जो जरासीम वायरस हों जमें आईपीवी भी पोलियो एक वायरस आ उन्हीं इस्तेमाल कई वही है हाँ उन पेंटा डी पी टी पेंटा डी पी टी ये टई बेक्टेरिया इस्तेमाल कई जरा जरासीम जो किस्म है पेंटा पेंटाडी जो खनाक गले की बीमारी ला लगाई वही है पेंटा पी बेक्टेरिया तो है जरासीम जो उनमें होंदान बीमारी में वह वही खंग है पेंटा टी तशंज झटकनि जी बीमारी लाइ हूंदी आहे ऐं पेंटा हेपाटाइटिस बी वायरस हिकिड़ो हूंदो आहे उनखे कारो कामड़ चइबो आहे उन जे लाइ लॻाई वेंदी आहे पेंटा एच आई बी बैक्टेरिया कंध टोड़ बुखार ऐं निमोनियो इस्तेमालु कई वेंदी पी सीवी दह जब वैक्सीन है उ जे किस्म जहा जरासीम होंदपटोकोकोस निमोनिया है उन लगाई है मिजल्स उर्ड़ी इंग्लिश में भी उनके मिजल्स मीजल्स चयड़ी के तो मिजल्स एक वायरस उन आ उन्हीं मीजल्स लग्दी है टीटी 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 जैक्सीन वह बेक्टेरिया जरासीम होंदान उनमें तशन झटकन की बीमारी लगाई वी